चला। हेलो, परम राजा की, परम राजा की। जोरदार तालियां, करम राजा की। और सम्मान का स्वागत हम करते हैं हमने के यूट्यूब चैनल में। तो आज हमने आई चुकी सुनपुर जिला रंगापाड़ा होमस्टी के सेसा गांव में। तो यहाँ हमने देखो थी हमने के करम उद्यापन कमेटी तरफ से, हमने के SCMS committee तरफ से यहाँ करम पूजा उद्यापन होते। तो हमने के पीछे दिखे रौर देखा था कि हमने के डांस मान चला थे। तो हमने के ई चैनल के जरिए रौर सब मन जी करम उत्सव कर पूरा वीडियो बन के भी पापा। जोटा यहाँ SCMS जोटा असम चामुंडी संघ दिखे से हमने के ई प्रोग्रामटा के करल जाए रहे। तो हमने के काफ़ी ज़्यादा बढ़िया फीलिंग होले, कमेटी के मान भी हमने के बहुत सहयोग करलन, भल लगल। और हमने के करम अखड़ा के बीच में हमने के करमतिन गिला डांस मारा थे और बहुत बढ़िया लागत है। साथे जी गिला स्टेज में प्रिपरेशन नहीं करें, उधर भाईरे नाचत हैं और सब उमन कर भी वीडियो पर देख पाता। तो अब हमने एक दो जन से हमने जी गिला आने जाने गण्य बा हमने के संगति मान है उमन से हमने पूछे चाहिए जे माने ई प्रोग्राम में आके किरकन लागत है। और कॉमेडी के एकटा जाना माना व्यक्ति जे व्यंजना साउरा इस सिंगर भी है क्या, तो हमने के बीच में आई छी के, तो हमने सबसे पहले जोहार दन। जोहार। तो दादा, हमने के ये माने प्रोग्राम एससीएमएस थ्रू में 8टा गांव मिल के करले, तो माने यहाँ सुंदर से होते, तो ओकर विषय में का बोले चाहो? बहुत बहुत धन्यवाद। आज लाइफ में के तनी देखाए के रास्ते भी और सुंदर लगलक। आज हमने 8टा बागान के जुके दिए, आज हमने आसाम चा मजदूर संघ तथा हमने के 8टा बागान मिल के माने करोती और एटा के रास्ते हमने जोरदार से कर ली। करम परब तो हमने के परंपरा है के आदिवासी के, और इकार जरियते हमने सरकार के भी हमने अनुरोध कर रहे जे हमने के जोनटा छुट्टी मिले लगी करम परब में, और छुट्टी के सहमत हमने के आजरा मिले लगी बोल के भी बोलल रहे, तो उटा भी हमने के सरकार सुंदर भावे से एक प्रदान करलक। सेकर रास्ते बहुत बहुत सरकार के भी धन्यवाद देत करम उत्सवटा पालन कराए जाते और इतना सुंदर से सबे राज्य हमने के सहाय सहयोग कैरन, बहुत अच्छा लगलक। और आगे भी एरकम हमने करम उदयापनटा और एरकम करबई, और आगे बछर भी आले से हमने के सुंदर भावे से एरकम करबई, और जे सबे मिल के हमने सबे 8टा बागान के एरकम हमने के एकता राय बोल के और करम परबटाके हमने निजर कालचारटाके निजर स्तर स्थितिटाके हमने बचाई के रखे कास्ते हमने कोशिश करबई और राखबई। इतना। तो हमने के बीच में हमने के सामने एक दादा है। दादा, जोहार। जोहार। तो आज हमने के आसाम सरकार होई के एक दिन यहाँ छुट्टी दल रहे, छुट्टी के साथे साथे माने हमने के हाजरा भी देते, तो कैसन लागत है? হয়, आज छुट्टी जोनटा दे है ओटार लेके सबे हमनी आनंदित ही, जाते कोनो साल तो ऐसा नहीं हो रहे, तो बार प्रथम बार होला, सेकार लेके सब हमनी जितना भी यहाँ उपस्थित है सब कोई के माने मंजूर अच्छा है। तो मैं इतने बोल के समाप्त करता हूँ। तो हमने के बीच में हमने के एक दादा है, और दादा का नाम तो जोहार। जोहार। तो नाम क्या? मोर नाम विनोद भूमिज। तो विनोद दा के हमने पूछे को देती, माने आज के ई प्रोग्राम में तो डांस भी करला मैं देखली, तो माने की लागत माने ई करमटा मार के की? सबसे पहले मैं चा मजदूर संघ के बहुत बहुत धन्यवाद जानातो। उमान हमनी के चा बागान के थ्रू से और हमनी के चा बागान में जेरकम हमनी के आयो बागिला काम करे ना, उमान के कष्ट के थ्रू से आज छुट्टी एक दिन छुट्टी जे तो सरकार के अनुमति के रहन वो छुट्टी हमनी पाली, तो उकेर खातिर सरकार के भी हमनी बहुत बहुत धन्यवाद दी थी। और आज यहाँ नागापत्थर फील्ड में हमने आई के करम बहुत भल लगा थे और अपना। तो हमने के बीच में माने आज सरकार थ्रू में किसमान छुट्टी भी छुट्टी दिले, साथ साथ दरमा भी देते, तो उटा से के बारे में क्या बोले? हमने के बीच में बहुत छुट्टी में सरकार दरमा भी देते, तो आज के छुट्टी के भी सरकार दरमा ता देव का, जाते हमने के रिटे समाज के हमने आदिवासी जाइत के आज डांगर सबसे पूजनीय परब डांगर परब लगे करम परब, तो हेटा अनुरोध है सरकार आज के छुट्टी के भी जर को लागू कर लो एरकम दरमा के भी देव का। तो हमने के बीच में हमने के जो बेरना सर रहो, तो हमने बेरना सर के फिर से पूछे खोज थी जे माने हमने के जे आज माने करम उदयापन में माने किसी गणमान्य माने व्यक्ति मान डांगोरिया मान आए के सहयोग कर लेन और बहुत ही गांव से आदमी उठे। बहुत अच्छा लगलक हमनी के माझे आज सरकार के भी आदमी आ है, हमनी के एमएलओ रांगापाड़ा विधानसभा समष्टि के हमनी के एमएलओ भी आ है, तथा आसाम चा मजदूर संघ के रांगापाड़ा ब्रांच के सेक्रेटरी आ है सुनील छुटी डांगरी देव, लगते हमनी के माझे चा बागान के जितना भी डांगर डांगर मैनेजर मान रहे परिचालक मान रहे सब सबे कोई आ है और सबे जन सहाय सहयोग कैरन, बहुत अच्छा लगलक। और आगे भी हमनी के एर को सहाय सहयोग करवाएं बोल के भी हमनी दिगे से उदयापन कमेटी तरफ दिगे से उमान के जोहार जानाती, और हमनी आगंतुक और अहा बछर हमनी के करम उत्सवटा में एहे रकम और आहल माहौल से हमनी 8टा बागान मिल के माने करम परबटा करबई, और अच्छा लगलक जे सरकार के एहेटा के रास्ते धन्यवाद देती हमनी करम परब के छुट्टीटा के सहमत से हमनी के और दरमा भी दिलक, এই दरमाटा के रास्ते बहुत अच्छा लगते और राइज भी खुशी आए, खुशी के रास्ते आनंद में माने पूरा एरिया है ना। और आज के करमटा भी बढ़िया सुंदर लगलक, और छोटो छोटो चुआ मान भी और हमनी के जितना भी हमनी के गाँव से आए हमनी के उपस्थित राइज मान सबे जन अच्छा सुंदर से हमनी के माझे यहाँ सुंदर एक परिवेश है और मजा सुंदर से पूर्ति करता है। तो बहुत बहुत धन्यवाद। ओपन कमेटी तरफ से आदिवासी गमछा से और एक बार हमने विधायक महोदय के সম্বৰ্ধন জনাই উদযাপন কমিটি के प्रेसिडेंट श्रीयुत दिनेश सौरा। संगे संगे आज करम पड़ो, आज करम के हमनी के पूरा राज्य में आज करम के बेसी बंद दियाला है। आज आसाम सरकार बंद प्रथमबार हमदेरके बंद दिलो और जी हमদের মানুষগুলা যেরকম বন্ধ খুঁজেলা ওরকমই বন্ধ আমরা পালি। আমাদের এই বন্ধর কারণে আমাদেরকে কাম করতেও নাই লাগে, আমাদেরকে বেলেগ দিন বেলে হাজিরা করতেও নাই লাগে। এই বন্ধ একদম আমাদের জনটা আমাদের দাবি রহে, আমাদের মানুষকে দাবি রহে, সংঘের দাবি রহে, আমাদের ছাত্র সংখ্যাকে দাবি রহে। আর আমরাও ওরকমই একটা বন্ধ চাই যে করম পরবকে উদ্দেশ্যে আমাদেরকে একটা বন্ধ লাগে। আজ সরকার আমাদেরকে বন্ধ দিল। আরও ওয়ার উপরে আমাদেরকে যেটা মজুরিকের একটা দাবি রহে আমাদের মানুষকে যে আমাদের মজুরি বৃদ্ধি করতে লাগে। আজ 250 টাকা মজুরি আজ বৃদ্ধি করলো আমাদের সরকার। ওয়ার কারণ সে একটা আমরা হাততালি দিতে লাগে আমাদের সরকারকে, ভারতীয় জনতা পার্টির সরকার মাননীয়। तो हमनी के बीच में हमनी के एक डांगोरिया, हमनी के बीच में हमनी के गणमान्य व्यक्ति मातेश मुंडा है। तो दादा के सामने के चैनल में जोहार दादा। जोहार। तो आज के ई कोरम में माने आई के और के बहुत भाल लगलक, बहुत अच्छा है, चारों दिगे के मानुष है, बहुत अच्छा लगा थे। तो सरकार दिगे से माने किसुमान माने धर सुविधा दिले जाओ, छुट्टी दिले, हाजरा दिले, ओकर विषय में की बोले? आज हमार बीजेपी सरकार बहुत अच्छा से हमनी के सम्मान आदर नियम दिलक। सबसे पहले हमने हेमंत विश्व शर्मा के हमने धन्यवाद ज्ञापन करा थी। और आज के हाजरा से लेके आज छुट्टी जितना भी है बागनिया हमार सब छुट्टी के व्यवस्था कर दिलक, ओकर लेकिन धन्यवाद ज्ञापन करा थी। दादा के बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, हमने पूछे को जाती माने 66 स्टेट में माने करम होले तो किरको लागल? बहुत ভাল লাগলাই আৰু মোৰ এটা দুইবাৰ হলাই কৰম আইক হিয়া। कहाँ घर कहाँ? रूपाजुली। रूपाजुली ना? हाँ। तोर नाम? पूर्णिमा तांती। पूर्णिमा तांती ना? करम में आके किरको लागल? बहुत ভাল লাগলাই। মানে এবার মানে ফাर्स्ट टाइम माने करम अति तो इधर में छुट्टियो दे है प्लस हाजरा दे ओकर विषय में किरको लागल? बहुत ভাল লাগলে सुन के। ভাল লাগলে ना? बहुत बहुत धन्यवाद। हम देखा था हमने के बीच में जोरदार से डांस चलाते, पीछे दिखे जरको नाचुनी मन डांस भी कराते और साथ साथ बहुत ही ভাল लगते। यहाँ कर सहयोग कमेटी और हमने के आंचलिक कमेटी है के जी गिला सहयोग आग बढ़ा है, बहुत ভাল लगते। हमने के यहाँ जाने माने व्यक्ति मन भी आई के सहयोग दिलन, साथ दिलन और बहुत ভাল लगले। और यहाँ कर जी करम उद्यापन कमेटी के मोर तरफ से बहुत बहुत धन्यवाद। सेवा। सबसे पहले हमनी के चैनल में उमान के स्वागत करबे और वेलकम। जोहार जोहार, जोर से बोल बता जोहार। तो हमनी के एक एक जन के नाम गिला पूछबे। तो नाम? मोर नाम लखेश्वर गण। जोसेफ सोरेन। मोर नाम विनय सौरा। जन बस्को हरो। लखीराम मुंडा। टिंकू लोहार। रनित खारिया। पीटर टेटे। अनुप गोराई। मगर प्रकाश। विश्वास गोराई। तो हमनी के ACMS होए के माने आज माने सबसे पहला क्वेश्चन है के जे हमनी के असम सरकार होए के माने एक दिन यहाँ छुट्टी दिलाई और छुट्टी देते साथ हाजरा देते, तो उकर विषय में रौर सब मन के की फीलिंग होता जन बस्को दा हमनी के थोड़ा थोड़ा बता दे विषय में। सबसे पहले मैं जोहार। आज सेसा सा बागीचा सेसा रेलगेट फील्ड में असम चाह मजदूर संघ सेसा दुलापादुंग मैनाजुली रूपाजुली दुरुং सिंग्रिजान गणचेतना रूपाजुली चाह बागीचा लगते स्थानीय राइज आज हमनी द्वितीय वार्षिक करम उदযাপন हमनी करे गेली। जेहेतु जुआ बছर हमनी ठाकुरबाड़ी फील्ड में करम उदযাপन कर रही वो करम पूजा में हमनी हेटम मुद्दा रहे जे हमनी के जातीय करम परब है के वो जातीय करम परब के हमनी का लगिन छुट्टी नहीं देला से लगिन जुआ बार हमनी एरकम बागान बंद करके हमनी जो में 6 सेप्टेम्बर तारीख में हो रहे सेहे नियर आज यही बछर हमी भादो एकादशी 25 सेप्टेम्बर में हमनी करम उदযাপन कर एक दिन धैर्य ठीक कर ली। सेहे लेके आज हमनी 2 दिन के आगे बा 1 दिन के आगे हमनी सुने पड़े जे असम सरकार पेड हॉलीडे कर दिलक। आज पेड हॉलीडे कर दिलक हमनी असम सरकार के अखेक धन्यवाद। जेहेतु आज हमनी करम पूजा के हमार आदिवासी रिवाज के इतना सुंदर से बोल इतना सुंदर से हमनी मनाए के जाती जेहेतु हमनी के आदिवासी के एक परंपरा है के और सबे हम सहयोग दिलाई आज ई करम परब में। और स्थानीय राइज जितना भी अल मनोरंजन कोनो हाई हुलस्तर नहीं हो के आज ई करम परब के हमनी मान के गेली। मैं इतने बोल के मैं जोहार बोला था। तो बहुत बहुत धन्यवाद दादा के। तार पीछे हमने के बीच में जे आज के करम पूजा उदযাपन के सभापति है, सभापति का नाम था? मोर नाम विनय सौरा। विनय सौरा। तो हमने पूछे खोजती माने आज के माने करम उदযাपन में माने बहुत जगह जगह से आदमी मन आलन सहयोग दिलन जाने माने जिगिला माने पद में आहन उमन भी आलन, तो कैसन माने सहयोग पाला? हमने सर्वप्रथम तो सबके जोहार कराती। आज और हमनी के सेप्टेम्बर के 25 तारीख सोमवार आज हमनी के करम उत्सव के शुभेच्छा सबके जनाती। और विशेष करके हमनी के असम सरकार के हमनी भी धन्यवाद ज्ञापन कराती जे हमनी के आदिवासी के करम उत्सव में एक डांगर काम करे जे पेड हॉलीडे कर दे है ओकरा से भी धन्यवाद कराती। और हमनी के जितना आवल गतिया मन हमनी के सहाय सहयोग करें और बहुत किनी संगठन और जितना बागान हमनी के 7टा बागान मिल के सहाय सहयोग करें। ऊपर से हमनी के जोनटा बागान हमनी के संगे जड़ित नहीं रहे वो सब भी हमनी के सहाय सहयोग कर लाइन रूपाजुली टी स्टेट वो सब के भी धन्यवाद देती। और हमनी के जोनटा एखान सोशल मीडिया है वो सब हमनी के स्टार्टिंग से हमनी के सहाय सहयोग कराते हैं वो सब के भी धन्यवाद देती। और जो भी हमनी के राज करम उत्सव में थोड़ा कुछ कष्ट बा दुख पलाई होले ये दुखटा वो सब हमनी के माफ कर दे। और इतने बोल के सबके जोहार। खुद असम आदिवासी छात्र संस्था आशा कर हमनी के बीच में जाने माने एक दादा है, तो दादा का नाम था पीटर टेटे। तो दादा माने आज माने आदिवासी होई के माने 7-8 गांव मिल के यहाँ करम पतलन तो किरको लागत है माने? तो हमनी के जितना 8 बागान के जे गोतिया मन अलाई और यहाँ अच्छा से उमन अपन नाच गान के यहाँ प्रस्तुत करना देखा बहुत भल लगलक। और हमी के आने वाला हमी के जोनटा करम पूजा आवे का है उटा भी कि हमी अच्छा से मना बोल के हमी यह आशा रखिला। और सबके हमी दिल से धन्यवाद देवासी जे मन यहाँ उपस्थित होलाई। तो मैं इतना बोल के मैं के कर दादा का बहुत बहुत धन्यवाद। तो हमने के बीच में हमने के एक दादा है, दादा का नाम की है? जोसेफ सोरेन। जोसेफ सोरेन। तो जोसेफ सोरेन दादा हमने किसी बात जाने खोज होती आजकल माने 7-8 गांव के जो एकता है के एकता के देख के माने राउर के मन में की फीलिंग? आज माने मैं सोच नहीं पाई रहा जे इस जगह में आके मोर एक मन माने बहुत फुलफिल होलक और भल लगलक। और सबसे पहले मैं आशा आटसा के मैं धन्यवाद देवन आजकेर এই দিনটাকে যে একটা हमनिकेर हॉलीडे একটা घोषित कराई गलक। उमान बहुत दिन से ई हेरी में लाग रहा है और आज हमनी सक्सेसफुल होली, कामयाबी होली, से रास्ते मैं आशा और आटसा के बहुत बहुत धन्यवाद देवना। और हमनी आगे भी यही रकम और कामकाज में आग बढ़बई और सबे सहाय सहयोग देबई बोल के मोर दिगे से कामना करना और मैं इतने बोल के मोर कामना समाप्त करना। तो दादा के बहुत बहुत धन्यवाद। तो हमने के बीच में हमने के जाने माने एक व्यक्ति है, जब ओकर से दादा सामने जाने खोजती वो हमने के आज के करम उत्सव कर लेके 2-3 शब्द किबा একটা বলে খোঁজতে। তো দাদা का जोहार और নিজের নামের সঙ্গে নিজের মানে পরিচয়টাকে দিয়ে দিলে ভালো। सबकोई जोहार। मैं आसाम मुंडा महासभा सोनितपुर जिला সাংগঠনিক সম্পাদক। যেহেতু আজকের কারাম পূজা, मैं सबसे पहले धन्यवाद दे খোঁজনা, যেহেতু हमनी के रास्ते संगठन आदिवासी छात्र खंता आटसा ACMS के द्वारा आज हमनी इतना वस्तु करे पारो थी और आने वाला दिन में पारबोई उमन के मैं खूबे हमनी के मुंडा समाज के धन्यवाद देतो। आने वाला दिन में आरो यहाँ से डांगर करबोई একটা अच्छा खबर हमनी के बीच में आय पड़लाक जे একটা आदिवासी के बीच में कोनो একটা हॉलीडे नहीं रहे। हॉलीडे हमनी सरकार से फाइट लाइक के बहुत सुंदर भावे हमनी के सरकार हमनी के बात के सुनलाक और हमनी के आज के हॉलीडे छुट्टी दिलाक। छुट्टी के साथे साथे हमनी के मजूरीटा के भी वृद्धि कर दिलाक। ओकर रास्ते आसाम सरकार भारत सरकार के धन्यवाद। हमनी के संगठन होई के और आने वाला दिन में जाते हमनी के जितना भी दाबी रही समाज के दाबी विभिन्न समाज के दाबी आहे करम के दाबी आहे हमनी के दाबीटाके निश्चय सुनी बोल के मैं मोर दिके से धन्यवाद देतो आसाम सरकार के। आरो इतना सुंदर अखम चा मजदूर संघ एक दायित्व लेके इतना सुंदर रंगापाड़ा एक एरिया में बहुत बिखोई बड़का एक बागान आहे एरियाटा में। ई एरिया में इतना सुंदर एक बागान के दायित्व में सेसा बागान के दायित्व में बहुत एक प्रोग्राम करे पारलाइन बहुत अच्छा कर बात है कि हमनी दिके से बहुत धन्यवाद रहलक। आरो आने वाला दिन में बहुत धन्यवाद देबोई हमनी इकार से आने वाला साल में बहुत अच्छा एक प्रोग्राम करे पारबोई। आदिवासी होई के पूरा एटा हमनी के सेसा होई के 8टा बागान होई के कारोती आने वाला दिन में जाते हमनी भाल एक विचार करके जिला व्यक्ति में लगे पारबोई। जिला व्यक्ति में लेके हमनी आसाम सरकार के भाल एक गैदरिंग दिखाई के हमनी के कला सांस्कृतिक मन के बचाई राख के बहुत एक अच्छा हमनी के सरकार भाल एक परामर्श दे बोल के मैं आशा करो ना। मैं बेसी नहीं बोलबो, इतने बोल के सब कोई के जोहार। बहुत बहुत धन्यवाद। सेसा डिप्टा लाइन में जिटा करम रहे 8टा गांव हो के हमने के जी करम उद्यापन कमेटी तरफ से उद्यापन हो रहे। तो हमने के हमने गहना जाने माने व्यक्ति सभी ताती तो दादा सामने पूछा कर देती जे आज माने इतना डांगर करम होले गांव में तो यार बीच में जे राउर सब माने आला बहुत भल लगले प्लस सरकार छुट्टी दिले साथ दरमा भी दिले तो उकर विषय में की बोले खोज। हमनी এটা बहुत दिन से एक आशा राख रही और हमार आसाम के आदमी मन हमार मजदूर माने चा बागान में काम करे के आदमी मन बहुत दिन से और टी गार्डन के बाहर भी रहे ना हमार आदमी मन बहुत कोशिश कर लेन उ सब हमनी के बहुत कोशिश कर रहे हैं। हमार चा बागान के संगठन मन है आशा है आरसा है और विभिन्न दल है उ सब बहुत चेष्टा कर लेन जे एक हमनी के एक जातीय उत्सव के छुट्टी लगी बोल के। लेकिन आज सरकार आज हमनी के हिमंत विश्व शर्मा के सरकार हमनी के एक दिन हमनी के आदिवासी के एक दिन हमार चा बागान के बा एक्सटी गार्डन के दिन एक हमनी के दिले ओकर रास्ते हमनी सरकार के धन्यवाद जानाती जे हमनी के एरकम दिन एक दिले जैसन विभिन्न जाति के एक दिन छुट्टी दे है। आज हमनी के करम उत्सव के दिन एक दे है। একটা करम उत्सव के दिन दे है, उटा একটা हमनी के आदिवासी के सबसे बड़का दिन दे है, ओके हमनी धन्यवाद जाना थी हमनी सरकार के। हमार ऑल आदिवासी हमनी सबे कोई हमनी सरकार के हमनी धन्यवाद जाना थी। इतने बोल के मोर बक्तव्य। तो हमने के बीच में करम कर अखड़ा में बहुत कोई माने हमने के बीच में माने पार्टिसिपेट कर रहे हैं, बहुत विभिन्न गांव से आए रहे हैं। तो दादा हमने के जाजमैन, तो दादा माने किरको लागले माने जाजमैन करके। हेलो सबको के जोहार। तो नाम दादा सबको के जोहार। हमने के सेसा डिबुटा में जोटा के प्रोग्राम हो जाए करम उत्सव के रास्ते, तो उसका रास्ते हमने मोर नाम तो सिर्फ गॉडफ्री नाथ, वो चाय बागान में संगरी कारण और यहाँ मुके एक महीना के आगे हमने के खबर दे रहे हैं जे जजमेंट के रहे रास्ते और हमने के बहुत भल लगलक और हमने के रिपोर्टर भाई भी हमने के बहुत साथ दिलक रास्ते बहुत बहुत धन्यवाद। आज जितना की प्रोग्राम हो है उसका रास्ते एकमात्र सक्सेस है के जे हमने के आदिवासी एकता बहुत धन्यवाद। और मैं इतना बोल के मैं मोर कर्तव्य वक्तव्य दान कर रहा था, धन्यवाद। हमने के बीच में हमने के दादा के किसी बात रोज जा रहे तो बोले कोचारे रहा। हेलो हमने आज इतना बड़का एक प्रोग्राम मनाली, एक खुशी से मनाली और धन्यवाद देती हमने के सरकार के भी। और हमने आदिवासी एक इतना बड़ा समाज के उस समाज के एकोटा कोनो नहीं रहे, लेकिन आज एक दिन पाली जे हमने जे आसाम में एक आदिवासी के एक सीन दिखाई दिलन, उका रास्ते हमने सरकार के हमने धन्यवाद जाना थी, धन्यवाद। तो दादा का बहुत बहुत धन्यवाद। परदेसिया रे मोह परदेसिया। धन्यवाद। हमने प्रथम पुरस्कार में যাব আর প্রথম পুরস্কার যেহেতুকে বইকে গেলেন। बीच में हमने के तो हमने के बीच में हमने के जिगला विनर टीम है, विनर टीम से एक एक जन के नाम पूछबे और जीत के किरको लागत ओकर विषय में। तो दादा जोहार, सबके जोहार। नाम की बता? जोहार, मोर नाम इस्माइल क्रिकेटर। जोहार, मोर नाम सुप्रिया बारला। लिनुस क्रिकेटर। मोर नाम फिल्मन लोहार। टाइटल भी बता। मोर नाम मनोनी खड़िया। जोहार, मोर नाम अगस्तो खड़िया। जोहार, मोर नाम आलिसा बिलुम। जोहार, मोर नाम तेरसा के। जोहार, मोर नाम सुशीला सोरेन। जोहार, मोर नाम सालमी के। तो आज के माने ही करम उत्सव में जीत के किरको लागले, कितना भल लागले बता दो। हमने के दादा उपस्थित बहुत कष्ट करलक, बहुत कष्ट करके एक हफ्ता तक से हमने रिहर्सल करके एटा फल एक पाली, बहुत खुश लगलक हमने। तो राहुल साहब मन माने हमने के बीच में हमने के चैनल में जुड़ा खातिर बहुत बहुत धन्यवाद। आओ ये बछर और प्रैक्टिस की करबा करबो और करबो बढ़ाबो अपन जात के और आग बढ़ाबो। और तो हमने के कला संस्कृति बचाए के लगिन राहुल मान के बहुत बहुत धन्यवाद। जोहार, जोहार से बोल दवा। जोहार। उपस्थित हमार ऑल आदिवासी संघ इतना हमने इस जगह में उपस्थित होली, इतना खुशी मोरो मिललक। नेक्स्ट टाइम में इच्छा रखबो इकर से दुई गुना हमने अच्छा करबो। ओके, बहुत बहुत धन्यवाद। করব দুজনে, আনব ফুল গাছ মালা করব দুজনে। মিনি সুতা।